देश। और इतिहास बताता कि सालव देश अलवर जिले का तिजारा क्षेत्र था ये। प्रेमी सज्जनों, यहाँ का एक राजा जिसका नाम राजा धुमतसेन, रानी का नाम सोभ्या रानी, लेकिन दोनों राजा रानी आंखों से अंधे। एक बेटा हुआ जिसका नाम रखा सत्यवान। उनका एक मंत्री हुआ करता, चौंडा राय मंत्री, जिसने राजा के अंधे होने का फायदा उठाते हुए राजा का राज खोस लिया, छीन लिया। राजा रानी अपने बच्चे सत्यवान को लेकर जंगल में रहने लगे। वो लड़का सत्यवान जो राजा का बेटा, राजा के घर में जन्म लिया और बचपन में राजशाही ठाठ उसने देखे, लेकिन जब जंगल में आ गया तो सज्जनों, जंगल के तो कष्ट बड़े निराले होते हैं। लड़का सत्यवान लकड़ी काटता है, लकड़हारा बन जाता है। 12 साल बीत गए, लकड़ी काटते काटते लड़का सत्यवान जवान हो गया। उधर मद्र देश, एक मगध देश है, एक मद्र देश है। मद्र देश है बिहार में। वहां का राजा असपति, जिसकी इकलौती लड़की जिसका नाम सावित्री। नाई ब्राह्मणों ने बताया कि सावित्री के अंदर 100 गुण है, सर्वगुण है। अगर कोई लड़का ढूंढो तो 100 गुण का लड़का ढूंढना इस बच्ची के लिए। नाई ब्राह्मण दुनिया में घूमे, लेकिन कोई लड़का उसके ठिकाने का नहीं मिला। यहां राजा असपति अपनी बेटी सावित्री को कहते कि बेटी, आप एक काम करो, रथ ले जाओ, अपनी सखी सहेलियों को साथ में लेके जाओ, एक सेना की टुकड़ी ले लो और देश विदेश का भ्रमण करो। अगर आपको आपके लायक कोई वर दिखाई दे जाए तो मुझे बताना, मैं उस लड़के के साथ तेरी शादी कर दूंगा। वो लड़की सावित्री देश दुनिया में घूमती है। लेख बताते हैं कि जब सालव देश में आई तो उस लड़की सावित्री का दिल टूट गया कि पूरी दुनिया में घूम ली, लेकिन तुझे तेरी जोड़ी का वर नहीं मिला। अपनी सखी सहेलियों को कहती कि बहनों, तुम तो जाओ और मैं इस जंगल के अंदर जाती हूं, ध्यान लगा के बैठूंगी और भगवान का नाम लेते लेते मेरे शरीर से प्राण निकल जाएंगे, मैं तो परमात्मा के चरणों में स्थान प्राप्त करूंगी। लड़की सावित्री जंगल में जाके समाधि लगा के बैठ गई। 1 घंटे के बाद अचानक सावित्री की वो ध्यान टूटता है। क्यों? क्योंकि एक लकड़हारा पेड़ पर लकड़ी काट रहा था, ध्यान भंग हुआ। वो सावित्री जाती है, देखा कि पेड़ पे एक नौजवान लड़का लकड़ी काट रहा है, उसको आवाज लगाती है और उसके रूप पर मोहित होकर वो सावित्री क्या कहती है और क्या वो लड़का सत्यवान कहता है, सुनिए पहली रागनी। आई। छोरे लकड़हारे। ताऊ मुझे कह रही है, तने क्यों धोती ठीक कर ली? ओ छोरे। आप कौन हैं? मैं हूँ एक लड़की। वेशभूषा से तो लग रहा है तू लड़की है। जी। बुढ़िया तो नहीं है, लेकिन इस बियाबान जंगल में, इस बनखंड में आपका क्या काम है? मेरा क्या काम है? हाँ। वो तो मैं बाद में बताऊंगी। पहले आप ये जो लकड़ियां काट रहे हैं, पहले आप पेड़ से नीचे उतर के आइए, लकड़ी को छोड़ दीजिए। मतलब मैं पेड़ के ऊपर चढ़ा हुआ हूँ, मुझे नीचे उतारना चाहती है? हाँ। देख बे लड़की, मेरी माँ ने मुझे समझा रखा है। क्या? इस जंगल में जंगली जानवरों के साथ साथ कोई खूनी चुड़ैल भी आ सकती है और मुझे तुझे देख के लग रहा है कि तू कोई चुड़ैल है। अपना मनमोहक रूप लेके मेरे सामने आ गई, मैं पेड़ से नीचे आया, तू मेरे को खा जाएगी। देख ले ताई, इतनी ब्यूटीफुल लड़की को बता रहा चुड़ैल। मुझे तेरे पैर उल्टे दिखाई दे रहे हैं। तेरी आंख घूम रही है, पुतली सीधी कर। सीधी कर ली, ये तो सीधे पैर हैं। सुन मेरी बात। हाँ। पागल, मुझे तेरे से बहुत जरूरी बात करनी है। क्या बात करनी? मुझे आपसे दिल की बात करनी है। दिल की बात ये कैसे होती है? मुंह से बात कर। अरे मुंह से करूंगी, लेकिन फीलिंग्स तो दिल से आएगी। तो बता फिर क्या बात करेगी? तो आजा। सुन मेरी बात। हाँ। तेरा प्यार चाहिए से। मेरा प्यार चाहिए? तेरा प्यार। ना। मुझे तेरे से प्यार की बातें करनी है। मेरे से प्यार की बात तो मेरी माँ करती है, तू भी माँ वाला प्यार करे तो कर ले, कोई बात नहीं। अरे पागल, बहुत सारे प्यार होते हैं, माँ का प्यार अलग है, मेरा प्यार अलग है। तू कौन सा प्यार की बात कर रही है? कौन से प्यार की बात कर रही है? कौन से प्यार की बात? हाँ। तो सुन। बता। ओ लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। तो शादी वाला प्यार? हाँ। लेकिन मेरी बात सुन। क्या? तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। रे रे, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। अरे तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। ओ, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। देख राजकुमारी, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। क्यों? तू राजकुमारी है, मैं कंगाल गरीब फक्कड़। अरे पागल, मेरा तो दिल आ गया तेरे पे। तेरा दिल आ गया? और? मेरी किडनी आ गई तेरे पे। दिखा, कहाँ है ये? तू दिल दिखा, कहाँ है? अरे दिल तो देख मेरा धक धक कर रहा है, तेरी किडनी बता कहाँ कर रही है? ये कहने सुनने की बात है। ये जब दिल आता है, प्यार होता है, तभी आता है जब हराम की कमाई हो या बाप की कमाई हो। अगर मेहनत की कमाई ते करोगे तो दिल नहीं, बस ब्याह हो सके, इससे ज्यादा कुछ नहीं हो। अरे पागल, तू कितनी गुणी गुणी बातें करता है। मैं गुरुओं के पास बैठता हूँ। मेरी बात सुन। हाँ। पागल, मुझे तेरे से प्यार हो गया। मुझे नहीं हुआ। अब मैं तेरे साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। मैं नहीं करूंगा। देख, मैं इतनी जगह गई हूँ अपने लिए छोरा देखने के लिए, लेकिन मुझे कहीं भी छोरा पसंद नहीं आया। तू है जिसकी इतनी सुंदर सुंदर मूछें, आहा। बाल देख, आहा। अलग ही है। मैं तो मोहित हो गई। मैं नहाया ना हूँ कम से कम 6 महीने तै, न्यू हो रे बाल ये ऐसे। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, मैं नहवा दूंगी तुझे। अच्छा। सुन मेरी बात। हो देख तेरी, हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, हाँ? तू बुगले ते भी, क्या? तू बुगले से भी धोली, मेरा काला है रंग। तू बुगले से भी धोली, मेरा काला से रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। अच्छा, कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रा मलंग, पूरा हो रा मलंग। अब नार चाहिए से। पूरा हो रा मलंग, मने नार चाहिए से। और? लेकिन मेरी इतनी कमाई नहीं है। क्यों? पेट गुजारा करने को रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने को रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कब गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। कदे अखियां मिलावे, कदे के चुरावे, और बिना पायल के घुंघरू चुड़ैल डाकण के बाजे है। अरे मुझे तो लगता है तुझे तू भूतनी है को, तेरे बिना पायल के घुंघरू बाजे है। मैं भूतनी हूँ ना हूँ, लेकिन तू मन्ने भूत जरूर दिख रहा है। तेरे हाथ जोड़ूं, क्यों मेरे सिर हो रही है? देखे, मैं इतना गरीब हूँ, मैं 1 मण लकड़ी काटता हूँ, 40 किलो 1 मण। अच्छा। फिर बाजार में जाके, शहर में जाके बेचता हूँ। मुझे तीन रोटी का आटा चून मिलता है। अच्छा। फिर घर लाके, हाँ। वे तीन रोटी का चून उसण के और रोटी बना के, तीन रोटी, एक मेरी माँ खाती है, एक मेरा बाप खाता है, एक को मैं खा लेता हूँ। अच्छा। तू के खावेगी? खाने की दिक्कत हो रही है। सारी खाने की दिक्कत है। रोटी की टेंशन ले रहा है। हम तो रूखी सूखी नमक गेर के खाते हैं। ओहो, मैं भी न्यूए खा लूंगी। तू 70 पकवान खाती होगी। नहीं, तेरे साथ रूखी खाऊंगी मैं भी। ना, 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 कहने की बात है। देख। शादी के बाद में फेर न्यू कहेगी, मोमोज ला के दो। अरे मोमोज नहीं। हाँ। देख, घर में तीन रोटी आती है। बिल्कुल। एक आपकी मम्मी जी खाती हैं, एक पापा। एक आपके पापा जी खाते हैं, एक मैं। एक बचती है। हाँ। आपकी रोटी में से कितना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी। मैं भूखा नहीं रह जाऊंगा फिर? अरे भतेरा मोटा हो रहा खा खा के, इतना छोटा सा टूक ही तो लूंगी। ना, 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 फिर 1.25 मण काटनी पड़ेगी लकड़ी। हाँ, तो कोई बात नहीं, मैं भी आपके साथ चलूंगी काम करने के लिए। लेकिन ये बात मुझे भी एक छोटी सी दे देना कुल्हाड़ी। कहने में अच्छी लगती है बात। ये बात कहने में अच्छी लगती है, लेकिन जब करनी पड़ेगी ना, हाँ। तू भाग जाएगी छोड़ के मुझे। अरे नहीं भागूंगी, तू शादी की हाँ भर ले। ना भरूं। बढ़िया रहेगा। तेरे डांस को देख के एक आइडिया आया मेरे दिमाग में। कैसा आइडिया? आइडिया ये है कि लकड़ी काटना बंद ब्याह के बाद। हाँ। मदारी बन जाऊंगा, भालू की जरूरत नहीं है ना, तू ही नाच लिए मुंह ढक के। वाह जी वाह। और के? देख कितना बढ़िया काम बता रहा है। मैं नू कह रही हूँ, देख, तू जैसा कहेगा मैं वैसे तेरे लिए बन जाऊंगी। आज तो तू सब कुछ कर देगी। तेरे लिए बंदरिया बनूंगी, बंदर तू बनिए। हाँ, हाँ, हाँ। भालू बनाइए, रीछ बनाइए। आजकल देखना, जो नई नई शादी होती है ना, एक साल तक तो ये कुछ ही बना लो ना, एक साल बाद मुर्गा बना दे मर्द का। अच्छा। हाँ। देख, यो ले पैसे भी आ लिए। ले ताई, कन्यादान करे के? ठीक है। और? हाँ। बस तू अब शादी की हाँ भर। क्यूकर भरूं? सारा सिस्टम हो रहा है, सब कुछ तैयार है, बस तेरी हाँ भरने की देरी है। अच्छा, न्यू बता, तेरा नाम के है? मैं तो अपना बता दूंगी, लेकिन पहले तू नू बता, तेरा नाम के है? मेरा नाम है सत्यवान। ओहो। वे तेरा घर में सोनू कहे है। अच्छा। सत्यवान नाम है। आपका नाम सत्यवान? हाँ। मेरा नाम है सावित्री। ले भाई, नाश हो गया। क्यों? तेरी मेरी राशि मिल गई। अरे, जोड़ी मिल गई। म्हारे तो गोत भी मिल जा जब भी ब्याह ना करे, ये तो राशि मिल गई। अरे पागल, अच्छी बात है, नाम राशि एक है। जिसकी राशि मिली है, उस जोड़ी में हमेशा लड़ाई बाजी है। चाहे कृष्ण कंस की ले ले, चाहे राम रावण की ले ले, अर चाहे सत्यवान सावित्री की ले ले, लड़ाई बाजेगी। ना बाजेगी। ना बाजेगी। सुन ले मेरी बात। बता दे। हाँ। तेरे संग में, हो तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। ए तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप में तो एकला रहूं। ए अंधे माई बाप में तो एकला रहूं। बेग राज कर ले, रांची मत ना फूके लहू। बेग राज कर ले, रांची मत ना फूके लहू। अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। फिर मेरी बात सुन ले। हाँ। ब्याह करूंगा पर शर्त एक है। कौन सी? दहेज में फूटी कौड़ी भी नहीं लूं। ठीक है, मंजूर। एक शर्त और है। कौन सी? घर जमाई बन के नहीं रहूं। ठीक है जी, मत रहना। एक शर्त और है। कौन सी? तू भी भैया दूज रक्षाबंधन को जा सके और दिन तन्ने भी नहीं जाण दूं। बोल। ठीक है, मान ली तेरी शर्त ये। तो जती मर्द ने जोड़ा ताबेदार चाहिए से। रे रे रे, जती मर्द ने जोड़ा ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। सावित्री, कोई और ढूंढ ले। यहाँ सावित्री कहती है कि नारद मुनि, देव ऋषि, मैं हिंदुस्तान की वो लड़की हूँ जिसने एक को मन में पति धार लिया तो वो ही रहेगा, चाहे उसकी उम्र एक दिन के एक घंटे क्यों ना हो। सबने समझाया, लेकिन नहीं मानी सावित्री। शादी करके राजपाट को छोड़ के बियाबान बनखंड में आ गई। पता था सावित्री को, नारद मुनि की बाणी झूठी नहीं लिकड़ेगी। एक साल के बाद तेरा पति मरेगा। प्रेमी सज्जनों, निर्जला ग्यारस माता के, एकादशी के व्रत करती है एक साल तक, और एक साल के बाद जब वो मनहूस काला दिन आया, जिस दिन सत्यवान की मृत्यु होनी थी, अपने पति के साथ जिद करती है कि पिया जी, आज एक साल हो गया, आज हमारी शादी की सालगिरह है, आज आपसे कुछ मांगू तो मुझे दोगे? सत्यवान कहता कि मांग, क्या मांगना चाहती है? सावित्री हाथ पकड़ के कहती कि पिया जी, आज मैं आपके साथ जंगल में लकड़ी कटवाने जाना चाहती हूँ, आपकी मदद करना चाहती हूँ, मेरा भी मन बहल जाएगा। आप जहां से लकड़ी काट के लाते हो, आपके साथ जाना चाहती हूँ। सत्यवान वचन दे चुका था, सावित्री को अपने साथ लेके बियाबान बनखंड में चला गया। एक सूखा पेड़ देखा, पेड़ के ऊपर चढ़ के सत्यवान लकड़ी काटने लगा। दोपहर का वक्त, यमदूत आते हैं और सत्यवान के प्राण निकालने के लिए जैसे आगे बढ़े तो लेख बताते सती सावित्री ने आगा घेर के खड़ी हो गई। सती सावित्री के तेज के आगे यमदूत रुक नहीं पाए। उसके बाद यमराज आता है और यमराज ने अपना पासा फेंक्या। वो नागपास जो फेंक्या आत्मा निकालने के लिए, सत्यवान ठीक ठाक पेड़ पे लकड़ी काट रहा था, अचानक से सर में भड़क हो गई, आंखों में जैसे मकड़ी ने जाला सा पुर दिया हो। एकदम नीचे उतर के आया और सावित्री का हाथ पकड़ के कहता कि सावित्री, मेरा सर चकरावे, सर गोडे पे धर ले, मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। सज्जनों, तड़पता है, छटपटाता है और अंततः सत्यवान फटका खा के बेहोश होकर जमीन पे गिर जाता है। सावित्री ने यमराज को देख लिया। क्यों देख लिया? क्योंकि सच्ची लगन से ग्यारस माता की, निर्जला ग्यारस माता के व्रत करे, उस ग्यारस माता के महात्म के कारण सावित्री ने यमराज को सूक्ष्म रूप से देख लिया। और जैसे ही यमराज सत्यवान की आत्मा को निकाल के चला, सावित्री ने भाग के हाथ पकड़ लिया यमराज का। यमराज के और सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, एक एक बोल सुनना, किस प्रकार वो हिंदुस्तान की वीरांगना यमराज से लड़के अपने पति के प्राण वापस लेती है। सुनिए बुजुर्गों, क्या लिखा, आइए। सत्यवान बेहोश होके मूर्छा करके गिर गया। सावित्री ने भाग के अपने पति का सर अपने गोडे पे रख लिया। यमराज पास में जाता है और जैसे ही यमराज सत्यवान के प्राण निकालने लगा, हाथ बढ़ाया। रुकिए महाराज। बेटी। जी। आज तक यमराज का हाथ किसी ने नहीं पकड़ा, लेकिन तूने मुझे देख भी लिया और मेरा हाथ भी पकड़ लिया, तो इसका मतलब तू कोई धर्मात्मा है। जहां तक मैं देख रहा हूं, निर्जला ग्यारस जो एकादशी माता, जो मृत्यु की, जो मुक्ति की देवी है, तूने उसके व्रत करे हैं एक साल तक ब्रह्मचर्य व्रत में रहते हुए, जिसके महात्म के कारण तूने मेरे दर्शन भी करे और मेरा हाथ भी पकड़ लिया। ये मरने वाला, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरा पति है? जी। बेटी, तेरा नाम क्या है? मेरा नाम सावित्री है। सावित्री, बेटी, ये मर चुका है, इसके गिनती के सांस, अंजल, पाणी सब तो खत्म हो लिया। मैं यमराज हूं, मेरा कर्म है मृत शरीर से आत्मा निकाल के उसके गुण अवगुण को ध्यान में रखते हुए दूसरे शरीर में उसकी आत्मा को प्रविष्ट कराना मेरा कर्म है। चूंकि पहले मैंने यमदूत भेजे, तेरे सत के कारण वो भी नहीं टिक पाए, लेकिन अब मैं खुद आया हूं। जब तक तू इसके पास बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता, क्योंकि तेरे सत की अग्नि से मुझे भी डर लगता है। बेटी सावित्री। जी महाराज। इस मृत शरीर से अलग हट। नहीं महाराज। और मुझे मेरा कर्म करने दे। तू तेरा कर्म कर, सूर्यास्त होने वाला है, ये लकड़ियां इकट्ठी कर, इसकी अंत्येष्टि का इंतजाम कर ले। महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए महाराज। सारी दुनिया हाथ जोड़ती है जिसका कोई मरता है। बूढ़ा मरने लगा तो सारा कुणबा कहता है, "हे भगवान, मत लेके जा, छोरे का ब्याह देख के मर जाएगा।" ये सांसारिक बातें हैं, जो गया वो गया। महाराज, आप एक बार मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए। अभी तो हमारे शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। आप ही बताइए महाराज, मैं कैसे रहूंगी? बेटी, उम्र सालों में, दिनों में, घंटों में नहीं होती। जीव की उम्र सांसों में होती है। जिसकी जितनी सांस, उतनी लेगा, एक ज्यादा नहीं ले सकता और एक कम नहीं ले सकता। अब इसकी आयु पूरी हो चुकी, उम्र पूरी हो चुकी। महाराज। अलग हट। नहीं। अलग हट। नहीं महाराज। उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। Hello, hello. Karam Singh ji फौजदार साहब, पंचायत समिति सदस्य, 100 रुपए से मान सम्मान करते हैं। आप ताली बजा के इनका मान सम्मान कर दो। बेटी सावित्री, बिना पति के जिंदगी नहीं कटेगी। नहीं महाराज। दुनिया में कोई अजर अमर नहीं है, सबकी जिंदगी कटती है। तो महाराज, अगर आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं महाराज, तो आप मेरे प्राण भी निकाल लीजिए महाराज। ना, तेरी तो उम्र बाकी है अभी। मैं क्या करूंगी बिना पति के जी के? लेकिन इसको तो मैं लेके जाऊंगा। मैं नहीं लेके जाने दूंगी महाराज। क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ। और जब तक तू इसके पास है, मैं इसके प्राण निकाल नहीं सकता। तूने तो अच्छा फंसा दिया। बेटी, एक काम कर, पति को छोड़, इसके बदले में तू जो कहेगी मैं दे दूंगा। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, और मुझे कुछ नहीं चाहिए। अरे, पति का तो रोला है सारे। पति को छोड़, जो तू कहेगी मैं दे दूंगा। मेरी बात जरा ध्यान से सुन। अच्छा। हाँ। हे सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। दिखे पहले वचने, पहले वचने भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जति पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जति पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले री बुरे कर्मों का लेखा। भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बहरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बहरा पट जा। और 100 रुपए से मान सम्मान करे रामवीर जी तुसारी, और 100 रुपए गुरुजी पीटीआई साहब सुरेश जी ने दिए। एक बार इनके लिए भी तालियां बजा दो। चलिए भैया, जोरदार तालियां। चलो, खड़ी तो होगी है, अब खड़ी होगी तो इससे दूर भी जरूर होगी। जैसे ही दूर होगी, मैं प्राण निकाल लूंगा इसके। अच्छा। लेकिन बेटी, तूने तीन वचन भरवाए, किस लिए भरवाए, क्या चाहती है? महाराज, जो मैं मांगूंगी, क्या आप देंगे वही? इसको, सत्यवान को छोड़ के जो तू कहेगी मैं दूंगा। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो ठीक है, मैं आपसे अपने पति के प्राण नहीं मांगूंगी महाराज। वाह, वाह। तो ठीक है, तीन वचन की जगह तीन वरदान दिए। अच्छा। लेकिन तू भी एक वचन दे। कैसा वर? अपने पति को नहीं मांगेगी तीनों वरदानों में। पति मांग लिया, तीनों वरदान कैंसिल। फिर तू झूठी हो जाएगी, तेरा तेज भी खत्म हो जाएगा, फिर तेरे से मुझे कोई भय भी नहीं है। एक वचन दे, पति को नहीं मांगेगी और जो तू कहेगी मैं दूंगा। तो ठीक है महाराज, मैं आपको वचन देती हूँ, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। मांग ले जो मांगना है। अरे मांग लिए वरदान सती, कर ले बेटी यकीन मेरा। फिर राज मिले, राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा एक वरदान। हाँ महाराज। तू चाहती है? जी। तेरे ससुर का राज जो चौंडा राय मंत्री ने छीन लिया, वो वापस दिला दूं? हाँ महाराज। तेरे ससुर की आंखें ठीक कर दूं? हाँ। जा, तेरी सासू की भी ठीक कर दी। और बोल। ठीक है महाराज। पहला वरदान दिया, तथास्तु। ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलिन मेरा। है जीत उसी की होती है, है जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। दो वरदान बचे साहब, तैयार है? जी महाराज। सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। तेरे पिता के दो पुत्र। हाँ महाराज। जा बेटी, दिए तेरे दो भाई, तथास्तु। ठीक है महाराज। एक रह गया। हाँ। जा, दो भाई तेरे हो जांगे, खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। ये ले ले। अच्छा। जा, पहले वरदान में तेरे सास ससुर का राज, उनका छीना हुआ राज और उनकी आंखें दी, तथास्तु। ठीक है महाराज। और मेरी तथास्तु न्यू कोन्या के कह दी तो होगी ना। हाँ। पूरी होगी। पूरी होगी महाराज। दूसरे वरदान में जी। तेरे पिता के दो पुत्र, यानी तेरे दो भाई। भाई। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र, जा दिया, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती, काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों हाथ पकड़ दिए? देख, कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। सावित्री। हाँ महाराज। क्या कहा? एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ये बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? जाड़े में पसीना काढ दे भाई। अब ना लूं पैसा, रुक जाओ। यमराज की जान भी होना है। बेटा, लिए जाके तू ले। बताइए महाराज। ये अचानक गर्मी कहाँ से आ गई? बेटी, मैंने पहले कहा था। क्या कहा था? इस पिता को। पिता नहीं, पति है ये तो मेरे। कभी पुत्र, कभी पिता, कभी अनुप्रास अलंकार में फंसा दिया। महाराज। पिता, पति, पुत्र। मैंने पहले कहा था कि इस पति को मत मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है महाराज? मैंने तो पुत्र मांगा है। तो दे तो दिया पुत्र। अच्छा। हाँ। लेकिन एक बात बताइए, जब आप मेरे पति को लेके चले जाएंगे महाराज, तो मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? आपके तथास्तु से तो नहीं होगी महाराज। ये तो मैंने सोचा ही नहीं, बिना पति तो पुत्र ही नहीं होगा। अक हो जा है ना, ना, आजकल मेडिकल साइंस IVF भी करवा ले है। लेकिन सुन बेटी। जी महाराज। मैंने अपने मुंह से तुझे सती कहा है। जी। ए वीरांगना सती, तूने तो यमराज को छळ लिया। जा, तू तो बड़ी स्याणी लिकड़ी, ला तेरे सिर पे हाथ धर दूं। महाराज। हाँ। सर में हाथ बाद में धरना, पहले आप मेरे तीन वरदान जो दिए उनको पूरे कीजिए। ये जो तीसरा वरदान है। जी। कभी सर्दी होती है, कभी गर्मी होती है, मैं थोड़ा बिछड़ गया। अच्छा। ये वरदान तो पूरा नहीं होगा। नहीं महाराज, नहीं, आपने मुझे तीन वरदान दिए, वरदान, और अपने वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो आप जहां से आए हैं वहीं चले जाइए। You can go. चल। तेरी बाण गई यमराज की बेइज्जती। आप जा सकते हैं यहाँ से। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। क्या तुझे तनिक भय नहीं है मुझसे? नहीं है भय। मैं बहुत डरावना हूँ। मान गया तो मेरे तै भी बड़ी डरावनी है। बेटी, तू समझ ये प्रकृति नहीं समझूंगी महाराज, आप अपने तीनों वरदान पूरे कीजिए, वरना आप जा सकते हैं, आप मेरे पति के प्राण भी लेके नहीं जा सकते। तेरे हाथ जोड़ रहा है यमराज। नहीं महाराज। आच्छी जान में घाल्याए तो भाई, ये नहीं हो सकता। ये होगा महाराज। नहीं हो सकता। कैसे नहीं होगा महाराज? आपका नाम तो यमराज है, यमराज। हाँ। आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? ये नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे, मेरे तै ऊपरले भी तो बैठे, ब्रह्मा विष्णु महेश, प्रकृति के नियम नहीं टूटेंगे। कोई बात नहीं, आप उनके पास चिट्ठी पहुंचा दो। नहीं माने? नहीं मानूंगी। मान जा। ना। नंबर तेरा भी आओगा तो बताऊंगा मैं। ले जाइए, गैल दोनों चलेंगे। ए सावित्री। हाँ? कुछ नहीं। हे सावित्री, तन्नै वचन भरा के चक्कर बीच फंसाया। हे रे नौ निधि, हे रे नौ निधि और 12 सिद्धि, अधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, अधीन आपकी माया। हे क्यूकर जीवित कर दूंगा तेरे पति की काया। हे रे सब कुछ दिख, सब कुछ कर सकती है। भक्ति भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति भगवान भजन में पाया। एक परीक्षा देणी पड़ेगी। कैसी परीक्षा? बेटी, तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू जी। अपनी आधी जिंदगी मुझे दान कर दे, मैं तेरी आधी जिंदगी तेरे पति सत्यवान को दे दूंगा। 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जी लेगा। पर बेटी, घणे हो 50 साल, मौज मारेगी। इस बरगे तो पता नहीं 50 और मिल जाएंगे। क्यों खराब करे 50 साल? महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या? आधी जिंदगी देनी पड़ेगी। अगर महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी। देख्या, ये थी भरत सिंह जी तिलसी से, बहुत बहुत धन्यवाद। देखा, ये है आजकल की, ना दे ताऊ को 2 साल भी। अक दे दोगी तुम भी? ताई न्यू कह, ना मैं कोन दूं। आधी जिंदगी का दान देगी तब इसका पति जिंदा होगा। लेकिन सावित्री ने कह दिया, जी मेरी चाहे सारी जिंदगी ले लो, पर मेरे पति को जिंदा कर दो। इस बात से बड़ा खुश हुए यमराज। ले बेटी, दे आधी जिंदगी। लीजिए महाराज। ये तेरे पति को दी। ले बेटा, खड़ा हो जा, ताली बजा दो बस, जोरदार ताली। मान सिंह ने मन समझाया। मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा।